तो ये ओडिया लिखाई तो सिंपली मु ओडिया उपरे क्लिक करुच्ची एवं देखि पड़िथिबे केते गुडे रिंगटोन ओडिया रो आपण मानकु शो करुच्ची। तो मु आपन गोटे प्ले करिके देखै दउची। तबे आपण देखिपारे केते ओडिया रिंगटोन आपण मानकु एठी मिल जाउची। जे कोनोसी रिंगटोन को आपण निज फोन रिंगटोन भाबरे यूज करि पारिबे। तो वीडियो डिटेल्स सब कहबी ए रिंगटोन को आपण केमि यूज करिवे एवं को एप्लीकेशन आपण मानकु वीडियो लास्ट रे जना पड़जिवो। ता पूर्वरु वीडियो को निहाते लाइक करबा सहित चैनल नुआ अछंती सब्सक्राइब करी बेल आइकन को क्लिक रखिबे कारण आपण मानकु एबेली नुआ वीडियो प्रतिदिन ए चैनल देखिया को मिल जिवो। तबे आपण देखि पाले केते बढ़िया बढ़िया ओडिया रिंगटोन आपण माने एइटु चाहिले सेट करि परिबे एवं आपण माने देखि परथिबे एइटी बॉलीवुड न्यूज सॉन्ग मध्ये 2021 रो अछि, म्यूजिक अछि, ओल्ड हिंदी सॉन्ग जे रखिउ चाहउछंती ता भी आपण रखि परिबे एवं एटी इस्लामिक अछि, भक्ति सॉन्ग जदि आपण चाहउछन रखिया पय ता भी रखि परिबे। देशभक्ति सॉन्ग मध्ये अछि, एल्बम अछि, बंगला अछि, ओडिया अछि एवं भोजपुरी अदर्स लैंग्वेज मध्ये आपण मानकु बहुत गुडे रिंगटोन आपण मानकु एइटी देखिबाकू मिल जिवो। तो जे कोनोसी रिंगटोन रखियो चाहउतले आपण माने तारि ऊपर क्लिक करिकि रखि पारिबे। तो आपण मु रिंगटोन सेट करी वर्तमान देखाई देउची। तो मु धर ए रिंगटोन टी रखिबाकू चाहूची तो सिंपली से फोन को निजो फोन ने रिंगटोन बनेबाकू चाहूतले तो साइड रे आपण देखि परथुबे फोन आइकन टी अछि। तो सिंपली से फोन आइकन ऊपर क्लिक करिवे एटी प्लीज वेट आपण मानकु शो करि जिवो। तापर आपण लिखा एटी सेट एज रिंगटोन तो सिंपली आपण सेट एज रिंगटोन रख परिबे एवं आपण मानकु एटी मॉडिफाई सिस्टम रो किछि अलाउ करबाकू मागिवो। तो आपण एई सब एप्लीकेशन भितरु आपण जो रिंगटोन एप्लीकेशन टी अछि रिंगटोन बाजार सिंपली तापर क्लिक करी एटी टिक चिन्ह मारि देबे। तापर बैक आसीबे तापर पुनी थरे सेट एज रिंगटोन लिखा जिवो तापर क्लिक करिवे जहाँकि रिंगटोन सक्सेसफुली सेट हो आप सामने शो करगला। तो एप्लीकेशन डाउनलोड करने सिंपली प्ले स्टोर को आसिक ये सर्च करेंगे रिंगटोन बाजार। तो देखिए ऊपर जो ऑप्शन टी आसुच्छी से ऑप्शन को आप क्लिक करके एप्लीकेशन को डाउनलोड करेंगे।